हंगामू कन वेठा ॿार सॼो। ख़राब लॻो पिया जेतिरो हलियो। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हर किस्म की तारीफ हमदो सना बुजुर्गी वदाई अल्लाह वहदहू ला शरीक जी ज़ात के जुगाए जो है पूरी कायनात जो अकेलो खालिक ही मालिक है। बेहिसाब दरूद सय्यदुल मुरसलीन रहमतुल लिल आलमीन साक़ी कौसर
अहमद मुजतबा मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात मुबारक ते हुजन, जिनके अल्लाह ताला इन पूरी कायनात जे लाइ रहमत बनाए मबूस फरमाए। मुख्तसर हम्द सलात खां बाद इन्नल्लाह ला यग़फ़िरु युश्रक बिही व यग़फ़िरु मा दून ज़ालिका लिमन यशा। अल्लाह उन शख्स के माफ़ न कंदो जेको शिरक में मरी चुको, इन खां अलावा जेके चाहे माफ़ करे। जंहिं रब सां शरीक थी वॾी ॾूराही जी गुमराही में पहुतो, इन खां वधीक ॿियो को गुमराह नथो थी सघे। माना ख़ालिक़ कायनात के शिरक खां ऐं मुशरिक खां सख़्त नफ़रत आहे। इन करे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे सहाबी के केॾियूं नसीहतूं फरमायो तो कुछ भी थी पवे सब शयूं तूं बर्दाश्त करे वञजां, पर मुंहिंजा सहाबी रब सां शरीक न कजां। ऐं ॿी ॻाल्हि, फर्ज़ निमाज़ ॼाणी वाणी न छॾजां। फर्ज़ निमाज़ त ॿुधी अथव न भाउ, फरमाई त फर्ज़ निमाज़ ॼाणी वाणी न छॾजां। छो जंहिं शख्स ॼाणी वाणी निमाज़ छॾी, अल्लाह जेको मुंहिंजो हितां ज़िम्मो ख़त्म थी वियो। हाणे ॿुधायो त जेकॾहिं रब्बे करीम ज़िम्मो ख़त्म करे छॾे त पोइ बाक़ी मूं वटि त हाणे बचो छा? अॼु पंहिंजे दिलि ते हथ रखी ॾिसो ख़ुदा रा त पाण निमाज़ुनि जा केतिरा पाबंद आहियूं। पाण मस्जिदुनि के केतिरो आबाद कयो आहे, बाज़ार के केतिरो आबाद कयो आहे, टच मोबाइल के पाण माशाअल्लाह केतिरो आबाद कयो आहे, तुंहिंजे सीने सां लॻल आहे। न राति ॾिसी, न ॾींहुं ॾिसी, न सुबुह ॾिसी, न मींहुं ॾिसी, न शाम ॾिसी, न ज़िलज़िलो ॾिसी, न बीमारी ॾिसी, न घर में तंगी ॾिसी, पर तुंहिंजो मसलो हल थियो पियो आहे। तूं वेठो कमु कर। का बि निमाज़ुनि जी अहमियत न आहे। आउं हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां, तव्हां पंहिंजी परख पाण कयो त आउं केतिरो ईमानदार आहियां। कंहिं मौलवी खां, कंहिं मुफ्तीअ खां, कंहिं आलिम खां, कंहिं फ़क़ीह खां यकीनन कंहिं बि क़िस्म जी का बि फ़तवा वठण जी ज़रूरत न आहे। फ़तवा तुंहिंजो मन तोखे ॾेई छॾींदो। कहिड़ी हदीस जे मुताबिक़? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, ॿ निमाज़ूं मुनाफ़िक़ ते वॾियूं ॻरियूं अथव। ॿ निमाज़ूं मुनाफ़िक़ इंसान ते वॾियूं ॻरियूं आहिनि। उहे कहिड़ियूं निमाज़ूं? हिकु इशा जी निमाज़ ऐं ॿी फजर जी निमाज़। फजर जी निमाज़, इशा जी निमाज़ मुनाफ़िक़ इंसान ते ॻरियूं आहिनि। हाणे तव्हां पंहिंजे मन खां पुछो त तव्हां फजर में पहुचो था या कोन था पहुचो? मौलवी कोन पहुचनि, तव्हां किथां पहुचंदव? बाबा बोली काव जी ने पर पोयां वेठा, इन जो कोन पियो ॻाल्हि कयां। आम माण्हू त ठहियो, छो जो मौलवी चए थो आम त टच ॾिसी मरण थो चाहियां, मूं कयो त हो कयो। उहो बि राति जो 3 बजे सुम्हंदो, अंगूठो ईंदो तव्हांजो 4:15 बजे तव्हांखे निमाज़ पढ़ाइण। हाणे मूंखे ॿुधायो त केतिरी अहमियत तव्हां वटि असां वटि रहिजी वई निमाज़ जी। فخلف من بعدهم خلف أضاعوا الصلاة واتبعوا الشهوات فسوف يلقون غيا। चङनि खां पोइ ना ख़ल्फ पैदा थिया, नालाइक पैदा थिया। खानदान चङो हुयो, पीउ बि चङो, ॾाॾो बि चङो, नानो बि चङो, पर नानो बि चङो। चङनि जो औलाद हो, सुठनि जो औलाद हो, नेकनि जो औलाद हो। फरमाए त अज़ाउ सलात वतबउ शहवात, निमाज़ुनि खे ज़ाया कयो, ख़वाहिशुनि जे पोयां लॻी विया। अल्लाह कहिड़ी ख़राबी पियो बयान करे हिननि जी कि तमामु सुठे खानदान जा माण्हू हुआ, बेहतरीन इंसाननि जा घर वारनि जा हुआ, पर ही नालायक थिया। वजह कहिड़ी आहे? अज़ाउ सलात वतबउ शहवात, निमाज़ुनि खे ज़ाया कयूं, ख़वाहिश जे पोयां लॻी विया, मन जा मोजी थी विया। मन में आयो त निमाज़ ते वञिबो, जे जी में आयो त कोन वञिबो। साहब जो मूड थियो, मूड आहे न बाबा,
साहब जी तबियत आहे न, हाणे साहब जी तबियत मन में कुझु आयो त ॿ माना कदम भरे वञिबो, पर साहब त कोन था वञूं। अरे भाई अहिड़ो प्रोग्राम छॾे कीअं वञूं, अहिड़ा मज़ा छॾे करे मुले पिया केरु मां पढ़ंदो मेरा ही आहे त मज़े जी ज़िंदगी दी आहे न। इहे जे नालायकनि जे निमाज़ुनि खे ज़ाया कयो छाजे लाइ, पंहिंजे मन मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारियो। हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखो, अदुनिया सिजनुल मोमिन व जन्नतुल काफिर। रसूलुल्लाह साहब जो फरमान आहे, ही दुनिया मुसलमान जे लाइ क़ैद आहे, अलबत्ता काफिर जे लाइ जन्नत आहे। दुनिया कीअं क़ैद आहे? तोखे हथ में हथकड़ियूं ॿधियूं अथनि जा, तोखे पेरनि में ॿेड़ियूं अथनि जा, तोखे क़ैद कीअं कयो वियो आहे? ऐं यकीन कयो त जेकॾहिं जे अॼु असांजा मुस्लमान कलमो पढ़ी अरसे खां उहो माथ करे वेही रहिया, इहो कलमो एतिरो ईज़ी एतिरो आसान हुजे हा त मके जा माण्हू कॾहिं बि इनकार कोन। कलमो ई त पढ़णो आहे, ॿियो त पाण खे कुझु कोन्हे करणो। निमाज़ न आहे पढ़णी, रोज़ो न आहे रखणो, ज़कात न आहे ॾियणी, सदकात न आहिनि करणा, ख़ैरात न आहे ॾियणी, जिहाद न आहे करणो, भलाई न आहे करणी, हराम खाऊं या न खाऊं, हलाल खाऊं न खाऊं, पंहिंजी मर्ज़ी ते आहे। पंहिंजी मर्ज़ी ते उथंदासूं, पंहिंजी मर्ज़ी ते वेहंदासूं, ख़ुशी बि पंहिंजी मर्ज़ी सां, ग़म बि पंहिंजी मर्ज़ी सां, लेन देन बि पंहिंजी मर्ज़ी सां, त पोइ मूंखे ॿुधायो हुनखे कहिड़ी तकलीफ़? पर न, हुनखे ख़बर हुई रसूल ते ईमान आण, अल्लाह ते ईमान जो मक़सद आहे त असांजी ज़िंदगी असांजे मन मुताबिक़ कान गुज़रंदी, असांजी मर्ज़ी मुताबिक़ कान गुज़रंदी। असांजो हर मामिलो अल्लाह जे रसूल जे हुकुम जो ताबे हूंदो। पोइ चाहे उहा जवानी हुजे, चाहे उहा पीरी हुजे, चाहे उहो तव्हांजो ख़ुशी जो मामिलो हुजे, चाहे तव्हांजो ग़म जो मामिलो हुजे। अॼु तव्हां ॾिसो बेफिक्र आज़ाद, ॼण त कंहिं क़िस्म जो हिन ते को फिक्र कोन्हे, न अल्लाह जे हुकुम जी परवाह, न पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुकुम जी परवाह, न असांखे निमाज़ुनि जी परवाह, न असांखे ज़कात जी परवाह, न असांखे अख़लाक जी परवाह। बद अख़लाक़ी पंहिंजे उरूज ते आहे, नंढे वॾे जो हया शर्म ख़तम थी चुको, नंढनि ते जेको आहे रहम शफ़क़त कान्हे, ऐं वरी वॾनि जी का इज़त कान्हे। घर में वॾे खे को वॾो तस्वुर करण जे लाइ तयारु कोन्हे, माउ पीउ खे नौकर तस्वुर कयो वञे थो। मूंखे ॿुधायो हिन दौर कहिड़े दौर में हली रहिया आहियो? कहिड़ी शइ ते ॻाल्हि कई वञे? साईं इस्लाह माशरा ते ॻाल्हायो, माशरे ते छा ॻाल्हायूं? छॾियो छा अथव जेको तव्हांखे सम्झायो वञे? पूरो माशरो तव्हांजे साम्हूं आहे। चवंदो जहालत वारो दौर साॻियो अची चुको आहे। कहिड़ी शइ जे असांजी कमी कई आहे? कहिड़ी बुराई आहे जेके असांजे माशरे में कान्हे? अज़ाउ सलात व तबउ शहवात फसौफ यल्क़ौन गय्या। निमाज़ुनि खे ज़ाया कयो, ख़वाहिशनि जे पोयां लॻी विया, अनकरीब हिननि खे दर्दनाक अज़ाब में दाख़िल कंदुसि। बेफ़िक्र थियो। ये न आहे त तव्हां बेनिमाज़ी थी ज़िंदगी गुज़ारी ऐं मरी वियो धू जन्नत में वेंदे, अॻे अची त तूं अच त सही। यौम युकशफ़ु अन साक़ व युदऊन इला सुजूद फला यस्ततीऊन ख़ाशिअतन अबसारुहुम तरहुम ज़िल्ला व क़द कानू युदऊन इला सुजूद व हुम सालिमून। जॾहिं पिनीअ खे खोलियो वेंदो, तमाम इंसाननि खे सजे लाइ सॼो वेंदो, पर सॼो कोन करे सघंदा। आदम अलैहिस्सलाम खां वठी आख़िरी इंसान मर्द ऐं औरतूं हिकिड़े मैदान में गॾु हूंदा। महशर जे मैदान में उघाड़ा कपिड़ा बि कोन हूंदनि, पेर में चप्पल बि कोन हूंदनि, तौर थियल बि कान हूंदनि, ईअं ई पिया हूंदा। रब खे पुछंदो ई कोन। सिज तव्हांजे करे मील ते अची वेंदो। अॼु करोड़ों मील पाण खां मथे आहे। हालत कहिड़ी थी थिए? बिजली न आहे त हालत कहिड़ी थी थिए पाण सां? जेको हिकिड़े मील ते अची वञे त इंसान जी हालत कहिड़ी हूंदी? उन ॾींहुं बि ऐलान थींदो। अचो, कहिड़ो ऐलान थींदो? युदऊ इला सुजूद, सॼा वेंदा, पुकारिया वेंदा सजे जे लाइ। अचो अलाह खे सजदो कयो। मरी विया बेनिमाज़ी। हुननि सम्झो यार खाली दुनिया में ख़बर आहे कर हिते बि सजो त पढ़ी ॾिसो सूरत कलम।
माना उॾही बि सॼा वेंदा जो अल्लाह खे सॼो कयो। जंहिं शख़्स अल्लाह खे सजदो दुनिया में कयो आहे वो सजदो कहिड़ो जेको क़ुरान ऐं सुन्नत मुताबिक़ जेको अल्लाह जे रसूल उनखे तरीक़ो ॿुधायो उन तरीक़े ते निमाज़ अदा कई आहे। का काइली न आहे, का सुस्ती न आहे, को ॾेखार न आहे, को जेको आहे पंहिंजे तरफ़ां न आहे। हू उहो आहे जेका अल्लाह जो रसूल हुकुम कयो उहो त फौरन सजे में हलियो वेंदो, उनखे का बि दिक़त कान थींदी। पर अल्लाह जे रसूल सां फरमायो, सही बुखारी में तशरीह आहे त ताक़त छो न रखी सघंदा? ख़ालिक़े काइनात इन जे जेल खे इन खे पुठ खे सुन करे छॾींदो, सख़्त करे छॾींदो, तख़्ते वांगुरु, काठी वांगुरु। कहिड़नि खे कि जिन निमाज़नि में सुस्ती कई, निमाज़नि में काइली कई ऐं निमाज़नि में ॾेखाई रियाकारी कई। हमरा सुख जो आहे, सदे जो आर्डर आहे। ही दुनिया कान्हे, आख़िरत आहे। हिते बि सॾु थींदो आहे न, मोदन छा चवंदो आहे, हयाल सलाह हयाल फलाह, अच निमाज़ ॾे, अच कामयाबी ॾे। केॾां अच हलिया आवाज़ सोचे रब जे दर ते हलियो आहे। निमाज़ अदा करे कामयाबी हासिल कर। क़द अफ़लहल मोमिनून अल्लज़ीना हुम फ़ी सलातिहिम ख़ाशिऊन। कि मोमिन कामयाब था पंहिंजी निमाज़ में जेके ख़ुशू ख़ुदू रखण वारा आहिनि। माना अल्लाह दुनिया में ॿुधाए छॾियो त निमाज़ी कामयाब अथव, बेनिमाज़ी नाकाम ऐं नामुराद आहे। सोचींदा यार दुनिया में जेको आहे आसान ईंदी पोइ पाण ॾांहुं हुन टिड़ी पखड़ी वेंदासीं। कंहिं हिकिड़ी घटी में निकिरी वियो, कंहिं दुकान ते हलियो वियो, ओताक में हलियो वियो, होटल ते हलियो वियो, घर ॾे हलियो वियो, ज़मीन ॾे हलियो वियो। हाणे त तव्हांखे टच आई वई, कुंड में वेठो निहारे, हर को कंहिं सां ॻाल्हाईंदो, जबरा मस्तु लॻो पियो आहे। केरु ॻाल्हाईंदो न, छा पियो ॾिसी, जो तुंहिंजो जाम नेड़े केरु कोन ॻाल्हाईंदो। बाग आई, तूं पंहिंजे कम में मशगूल थी वियो, उन सां कंदे उन कहिड़ी मशगूलियत हूंदई? न घर हूंदो, न घाट हूंदो, न मिट न माइट, न दोस्त न अहबाब, न का रहणी जगह, न का वेहणी जगह, न के मोबाइल, न के टचूं। कंदे छा? यक़ूलुल इंसान यौमइज़िन अइनल मफ़र कल्ला ला वज़र इला रब्बिका यौमइज़िनिल मुस्तक़र। कि उन ॾींहुं इंसान चाहींदो भॼी पंहिंजी जान छॾां थी, ख़बरदार भॼण जी जॻह कान अथई। चवंदो भला कंहिंजी पनाह में अची वञा, किथे लिकी वञा, ला वज़र, ऐं रब तोखे चवां तोखे लिकण जी जाइ बि कान मिलंदी। न भॼण जी जाइ अथई, न लिकण जी जाइ अथई। उन वक़्तु इंसान हैरत में ॼाण छा कयां। यक़ूलु या लैतनी क़द्दमतु लिहयाती फयौमइज़िन ला युअज़्ज़िबु अज़ाबहु अहद वला यूसिक़ु वसाक़हु अहद। चलो हाय अफ़सोस जेकर हयाती में पंहिंजे लाइ अॻियां मोकिलिया हा। मूं त सभु कुझु पोइते जे लाइ कयो हो, मूं त सभु कुझु दुनिया जे लाइ कयो हो। मूं सम्झो इहा ई दुनिया, हिते खाइणो आहे, पीअणो आहे, शादी करणी आहे, ॿार थींदा, उन जूं शादियूं कबियूं, जॻहियूं ठाराइबियूं, बंगला ठाराइबा, कारोबार कबा, मस्तियूं कबियूं। मूंखे त ख़बर कान्हे हेॾे बि ॾिसणा पवंदा। या लैतनी क़द्दमतु लिहयाती। रब जो इंसान दे दान कंदो, हाय अफ़सोस जेकर हयाती में पंहिंजे लाइ कयां हा। फयौमइज़िन ला युअज़्ज़िबु अज़ाबहु अहद। अॼु उहो सज़ा ॾींदो साईं, उहो अज़ाब ॾींदो अॼु खां पहिरीं तोखे कंहिं अज़ाब कोन ॾिनो हूंदो। वला यूसिक़ु वसाक़हु अहद। अहिड़ो क़ैद कंदोसि हिन खां पहिरीं तोखे कंहिं क़ैद कोन कयो हूंदो। अहिड़ो चकरींदोसि हिन खां पहिरीं कंहिंजी चकर में कोन आयो हूंदे। केॾा वेंदे उन वक़्तु इंसान खे एहसास थींदो, पर कंहिं कम जो कोन्हे। उन वक़्तु पिशेमान थींदो, पर कंहिं कम जी कान्हे पिशेमानी। अॼु कर, जिंदगी में कर। भले 70 साल जो पोरो 80 साल जो थी वियो आहीं, अॼु बि चए थो मोॾे मोटी आहे। अॼु बि तूं तौबा कर, तुंहिंजा सभु गुनाह मिटण जे लाइ तयार आहियां। हुकुम आहे त सजदो कर,
उमली लहुम इन्न कैदी मतीन कि इंसान के मुंह डर दुनिया मुझी तदबीर वली मजबूत आ कि दुनिया में तोके डर परे ते डर कान मिलदे दुनिया में तोके मोहलत ही परे ते मोहलत काने तो आजान बुधी तो कन मां हिकड़ी कढी छड़ी पर हिते तोके कढण जो अख्तियार आहे सजो कर चेल वर्दी पई आहे सजो कीअं करे मरता क्या न करता करणो था है जिए ही सजदे में भी दोंदो पियो जो चेल सुकी पई दल सजदो करे कोने सके खाशियतन अबसारुम तराकुम जिन्ना वक़द कानू युदऊन इला सुजूद व हुम सालिमून जी अख न जी डिजंदी हुंदी जिल्लत ई ख्वारिन जे मथा मुसलत हुंदी इन का पहिरीं सजदे ला सजा विदा अल्लाह जो बिल्कुल सही सलामत हुआ का भी चेल वतल कान हुई का बिनन के बीमारी कान हुई का बिनन के तकलीफ कान हुई खाली पंजी मस्ती में मस्त हुआ दुनिया के अंदर हट धर्मी में मस्त होया मुझे सदते कोन आया अजन के जिल्लत जिन मथा है इन का पहिरीं सजदे ला सजा विदा अल्लाह जो सही सलामत होया मालूम थियो तो बेनमाजी के अल्लाह बेनकाब कंदो उनके रुसवाई जलील कंदो क़यामत जे ॾींहुं पूरी कायनात सां जो सानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझे पैगंबर मुझे दोस्त मुखे वसियत कई अल्लाह सां गॾु कंहिंखे शरीक न कजां तोड़े जो तुझे जिस्म जा टुकड़ा टुकड़ा कया वञनि जानी वाणी फर्ज नमाज न छॾजां ऐं यादि रखे मुंहिंजा साहबी कॾहिं बि शराब न पीजा छो जो शराब ई बुराइनि जी कुंजी अथई शराब नशो अॼु नौजवान अक्सर नशे खे वापराइनि था हींअर विच में पुड़ियूं बंदि थियूं वठ वठां अथनि हल 10 वारी चोसी मोली साहब 50 जे मुझो खुदा करे 200 चीज भले 200 दे पान छड़ींदा तो अचे के रखो कम पिन्नी में पूरी कजो जॾहिं बि तव्हां गैर फितरी अमल कंदो जिल्लत तव्हां जो मुक़दर आहे छो जो इहे शयूं जेके नशा पता आहिनि इहो अल्लाह जे रसूल जो हुकुम न आहे न के तव्हांजी तबियत में आहे ही त तो पंहिंजी तबियत पाण ख़राब कई या अय्युहल्लज़ीना आमनू इन्नमल खम्रु वल मैसिर वल अंसाब वल अज़लाम रिजसुम मिन अमलि शैतान फज्तनिबू लअल्लकुम तुफ्लिहून ओ ईमान वारो शराब जो पीअण जुआ जो रहन ही आस्ताना ही ढारा रिजसुन पलीत अथव मिन अमलि शैतान शैतानी अमल आहे फज्तनिबू रब तो चवण तन खां बची वञो लअल्लकुम तुफ्लिहून तव्हां त तव्हां कामयाब थियो अल्लाह छा तो फरमाए शराब ऐं जुआ जुआ तो कोन रहो न बा सुठा माण्हू रहो ऐं भाई तो को बचियल हूंदो ही जेके एपूं जुआ जूं शुरू थियूं आहिनि तबाही बर्बाद थी विया लखे रुपया लुटाया विया ज़मीनूं हलियूं वियूं घर निकिरी विया नौकरियूं ख़तम थी वियूं घर जा कपिड़ो देगड़ियूं बि चंदनि विकिणी छॾियूं छो जो 100 रुपए ते करे करे 10,000 मिली विया 15,000 मिली विया लखनि ते लख मिली विया उहो बि घटि कोन्हनि जे 6 खाना त 2 तुंहिंजा पुट 4 हुन जा उनखे ख़बर आहे त तव्हांखे लालच ॾी कीअं फासाईंदा लखे रुपया लुटाए छॾियऊं यसअलूनक अनिल खम्र वल मैसिर कुल फीमा इस्मुन कबीर ओ मुझा प्यारा माण्हू तोखां पुछनि था त शराब ऐं जुआ जे मामले में चो ते 2 गुनाह जा कम अथव चङा अमल कोन्हनि जुआरी अल्लाह ताला तबाह करे बर्बाद थी वियो माशरे में ज़िल्लत जो मुक़दर थी वई अल्लाह चए थो बच न का शराब खां बच जुआ खां बच आस्थाननि खां बच ढारनि खां बच रिजुसु मिन अमलि शैतान पलीत अथव शैतानी अमल आहे फज्तनिबू अल्लाह चए थो बच न पर केर बचे जेके अल्लाह बचाए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको शख्स शराब पिए थो उन जे दिल मां ईमान ईअं थो निकिरे वॾे सुकून सां निकिरे जे तव्हां सुकून सां पंहिंजी कमीज़ लाहींदा आहियो
अब खमीज लाइण में का तकलीफ़ थिए थी, बटण खोलिया, टच बटण खई खोलियई, ईअं खमीज लही वई। फरमाया ईअं ई हिन जे मन मां ईमान निकिरी थो वञे। सही बुखारी जी रिवायत है, अल्लाह जो रसूल फरमायो त जॾहिं ज़ानी ज़िना कंदो आहे, चोर चोरी कंदो आहे, शराबी शराब पीअंदो आहे, उन वक़्तु उन जे अंदरि ईमान न हूंदो आहे। केॾी ख़तरनाक ॻाल्हि आहे। सोचो मुस्लमान, ज़िना जे परासिस में निकिरी चुको आहे, बेहयाई जे इरादे सां निकिरी चुको आहे, गंदे कम जे लाइ निकिरी चुको आहे। इंतिहाई गैरत अचे थी मालिक खे त जॾहिं का औरत या मर्द बुराई जो कम थो कनि, रब खे इंतिहाई गैरत थी अचे, पर हुन इंसान खे मोहलत ॾिनी आहे। वल्लज़ीन ला यदून मअल्लाहि इलाहन आखर वला यक़्तुलून अन-नफ्स अल्लती हर्रमल्लाहु इल्ला बिल-हक़्क़ि वला यज़्नून वमन यफ़अल ज़ालिका यल्क़ा असामा। जी मुंहिंजा बाना मुखां सवाबे खे छॾण वारा न आहिनि, दर्द जूं ठोकरूं खाइण वारा न आहिनि, जॻह जॻह जूं खाकूं मिटियूं चटण वारा न हूंदा, जेतिरी डिघी क़बर ॾिठी ओतिरो डिघो सजो करण वारा न आहिनि। कहिड़ो बि हाल हुजे, ही बेहाल कोन थींदा। मुंहिंजो दर छॾे ॿिए जे दर ते कोन वेंदा, मुखां सवाइ ॿिए खे कोन पुकारींदा, नाहक खून ई न हूंदा। वला यज़्नून, जी ज़ानी कोन हूंदा। मुंहिंजो बानो हूंदो, रहमान जो बानो हूंदो, मुशरिक कोन हूंदो, कातिल कोन हूंदो, ज़ानी कोन हूंदो। फरमाए त जॾहिं चोर चोरी तरह निकिरे थो, इन फील्ड में आहे, क्लासिस में आहे, मरी वियो या मारिजी वियो, ईमान खां ख़ाली वियो। शराबी जॾहिं शराब पीए थो, जेसी ताईं मसाने में शराब आहे, ईअं सम्झो त ईमान ते कोन हो। केतिरो वॾो गुनाह है, केतिरो वॾो पाप है, केतिरी वॾी सख्ती आहे। पर मुस्लमान जे अल्लाह जो रसूल फरमायो त मुंहिंजी उम्मत जो हाल इहो आहे, यसल हिर वल हरीर वल मआद वल खम्र। सही बुखारी जी रिवायत आहे, अहिड़ो बि दौर ईंदो मुंहिंजी उम्मत जे मथां, जेके ज़िना खे, रेशम खे, शराब खे हलाल सम्झंदा ऐं ॻाइण वॼाइण खे। तव्हां त कोन ॿुधो न गाना बा, माशाअल्लाह। ॻाइण वॼाइण कोन्हे न। पाण फरमायो त मुंहिंजी उम्मत ते अहिड़ो वक़्तु अचण वारो आहे, ही ज़मीन में ॻहाया वेंदा, हिन जे मथां पत्थर वसंदा, हिन जूं सूरतूं मसक कयूं वेंदियूं सूरनि ऐं भोलड़नि जे अंदरि, जानवरनि जे अंदरि। अर्ज़ कयो वियो, साईं भला इहो कॾहिं थींदो? इहो मामलो तव्हांजी उम्मत ते माना मथां खां पत्थर वसनि, ज़मीन फाटी पवे त अंदरि हलिया वञनि, ऐं वेठे वेठे इंसान मां सूर थी वञनि, इंसान मां बांदर थी वञनि, इंसान मां अल्लाह कुझु बि ठाहे सघे थो। इहा हालत नौबत कॾहिं ईंदी? फरमायो त जॾहिं ॻाइण वॼाइण जा सामान आम थी वञनि, ॻाइण वॼाइण जा सामान आलात जेके आहिनि, मूसीक़ी जा आलात आम थी वञनि ऐं ॻाइणियूं आम थी वञनि। अॼु मुंहिंजो ख़्याल आहे टिक टाक ते तव्हां ॿुधंदा हूंदो, इहो शुक्र आहे मोटाए कोन्हे, पाण ई ॻाल्हियूं कंदा आहियो। जी दुआ कयो मूंखे साईं जुमन खे टच खां पनाह में रखे। अञा ताईं त अलाह बचायो आहे, अॻियां ॾिसो छा थो थिए। तव्हांजो जेके ख़बरूं ॿुधूं था, हिक वारी दिलि ख़राब करे न यार, न रखूं आहे। कॾहिं कॾहिं चइबो आहे यार व्हाट्सएप ते दोस्तनि खे ज़रूरत बि आहे, पर न, असां चयो ईअं ई चङा आहियूं। शरीफ़ खानदान जंहिंजो माना त तव्हांखे तसवुर न हुजे, उहा बि छोरी तव्हांखे नचंदे ॻाइण ते नज़र थी अचे।
के त गैरतीअ के त वरी ख़ुशि पिया थींदा। वाह वाह असांजी सही माशाअल्लाह एडवांस थी वई आहे। इज़ा लम तस्तही फस्न मा शित। सही फरमाए मुझे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जॾहिं तुम हया निकिरी वञे, शर्म ऐं हया जी शइ तो में न रहे, जेको वणे अखियूं पूरे वेठो कर, तोखे केरु छॾींदो? रोकण वारी शइ त हया आहे न। जॾहिं इंसान मां हया निकिरी वञे, शर्म मोकिलाए वञे, त पोइ ॿुधायो त हुनखे छाजी रुकावट आहे? फरमायो त ॻाइण जा हालात, ॻाइण वारियूं आम थी वञनि। अॼु आहिनि आम कोन्हनि। ऐं शराब आम थी वञे, शराब आम पीतो वञे। जी मूं हदीस में ॿुधाई बि सही बुखारी वारी, त पाण फरमायो त मुंहिंजी उम्मत ही हलाल समझंदा रेशम खे, शराब खे, जुआ पंहिंजो ॻाइण वॼाइण खे। फरमाए हिकिड़े ॾींहुं महफ़िल लॻाए वेठा हूंदा, नचणियूं नचंदियूं पियूं हिननि जे साम्हूं, मस्त हूंदा, जबलनि जे भरिसां के वेठल हूंदा। अल्लाह ताला खे कावड़ अची वेंदी, अल्लाह हिन जे मथां ॾमरबो, हिननि जे मथां पुड़ किराईंदो जबलनि जा, उते दॿजी मरी वेंदा। पर हिननि जा कुझु साथी हूंदा, पर परे हूंदा जबलनि खां, यानी जॻह खां, पंहिंजे ॿिए के कमकार में लॻल हूंदा। अल्लाह ताला हिन जी सूरतुनि खे सूअर में तब्दील कंदो। जी जेके ॻाइण वॼाइण में मशगूल हुआ, पीअण पीआरण में मशगूल हुया, ही सम्झंदा असांखे कुझु कोन थो थिए, पर रब जो ॾमर, रब जो अज़ाब कंहिं वक़्तु अची सघे थो। अल्लाह पनाह में रखे मूंखे तव्हांखे। जी अल्लाह जो रसूल फरमायो त ही कुंजी आहे, हर बुराईअ जी चाबी आहे। उस्मान रज़ियल्लाहु ताला खां रिवायत आहे त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, कंहिं दौर में, कंहिं ज़माने में हिकिड़ो शख़्स वॾो इबादत गुज़ार हो, दुनिया वारनि खां अलॻि थी अल्लाह जी इबादत में मसरूफ़ हो। दीन में मन आहे, असांखे मन थियल आहे त तव्हां ॻोठ पाड़ो शहर जॾहिं वञी झंग में वेहो, वञी अल्लाह अल्लाह कयो, पंहिंजी शरीयत में मन आहे। बुरनि सां वेही चङू थी त ख़बर पए न, बुराई जे अंदरि वेही करे पंहिंजो पाण खे बुराई खां बचा त ख़बर पए त तुंहिंजो ईमान केतिरो आहे। फरमाए ही पंहिंजी इबादत में मसरूफ़ हुजे। मथस का औरत आशिक़ थी पई, हिन ॾे माण्हू मोकिलियईं त असांखे गवाही जी ज़रूरत आहे, तूं अच। हिन सम्झो हाणे गवाही जी ज़रूरत आहे, अल्लाह जो माण्हू वियो। जीअं घर में घिरियो, हीअ अंदरि वञे पियो, पोयां दरवाज़ा बंदि थींदा पिया वञनि। तव्हांजो न औरत पोतो जेका इंतिहाई ख़ूबसूरत औरत हुई, उन सां गॾु हिकु नंढो ॿार बि हुयो। चइनि ॻाल्हि ॿुध, मूंखे गवाही बवाही जी का ज़रूरत कान्हे, तोखे गवाही लाइ मूं कोन घुरायो आहे। हिते तोखे कुझु कमु करणा पवंदा, या त हिन छोकिरे खे क़त्ल कर, या मूंसां बुराई कर, या ही शराब जो प्यालो तुंहिंजे साम्हूं इहो पी। कीअं थींदो? इहे टई गुनाह जा कम, न आउं ज़िना कंदुसि, न शराब पीअंदुसि, न छोकिरे खे क़त्ल कंदुसि। औरत जी ॻाल्हि ॿुध, जेकॾहिं टिनी कर्मनि मां को कमु न कई त पोइ वरी ॿी ॻाल्हि लाइ तयार थी, आउं हींअर ई दाऊं थी कयां, पूरो इलाइक़ो थी गॾु कयां त ही शख़्स मुंहिंजे घर में घिरी आयो आहे, मूंसां बुराई जो इरादो थो करे, हमरा वटि त सुख सही थियो आहे। रस्ता भॼण जा सभु बंदि आहिनि, दरवाज़ा बि बंदि कया अथनि, पोयां हाणे वञा त किथां वञा। पोइ सोचणु लॻो त ज़िना वॾो गुनाह आहे, नाक क़त्ल वॾो गुनाह आहे, ख़ैर आहे शराब जो प्यालो पी जान था छॾाए, छा थींदो? हमरा जॾहिं शराब पीतो मज़ो अची सघो, शराब थोरो ॿियो बि ॾे। शराब पी जॾहिं टुन थी वियो, मस्त थी वियो, हिन टई कम कया। शराब बि पीतई, औरत सां ज़िना बि कयईं, ऐं ॿार बि क़त्ल कयईं। पर जेकॾहिं हिकिड़ो कमु करे हा न झूनी जो त मामलो ख़तमु हो न। हा, पर हिन सोचियो छा त यार ज़िना कीअं कयां, एॾो वॾो पाप आहे, इहो प्यालो पी जान थो छॾायां।
पर शराब जॾहिं पीते अल्लाह जो रसूल फरमायो त सभिनी शयुनि जी कुंजी आहे, बुराइनि जी कुंजी आहे। ये टई बुराई जा कम करे वियो शराब जे करे, जॾहिं के ख़बर ई कान पई त मूं छा कयो। ऐं पाण फरमायो हिन सीने जे अंदरि ईमान ऐं शराब ॿई गॾु नथा रही सघनि। हिकिड़ो ॿिए खे कढी छॾींदो। कीअं कढी छॾींदो? जेकॾहिं दिलि में ईमान आहे त पोइ शराब खे छॾे ॾींदो, जे ईमान न आहे त पोइ शराब हूंदो, ईमान कोन हूंदो। माना ॿिन्ही मां को हिकिड़ो थी सघे थो, ॿई गॾु कोन रहंदा। अल्लाह जो रसूल फरमायो त रब ते लाज़िम आहे त शराबिन खे क़यामत वारे ॾींहुं नहरे गोता मां पीआरे। माण्हू इहा छा आहे? पाण फरमाए जहन्नम में उते फाहिश ऐं कसबियानियूं औरतूं जॾहिं सड़ंदियूं, उन्हनि जे उज़वे ख़ास मां हिकु बदबूदार शइ निकिरंदी, उहो प्यालो न शराबी खे पीआरियो वेंदो। दुनिया में त वॼाए वॼाए पीअंदो हो न, घणो था पीऊं पीऊं तॾहिं था जीऊं जीऊं। चवंदा न शाइर, पीऊं था त पोइ जीऊं था। मूंखे ॿुधायो त जिन ज़िंदगी में शराब जो मोह कोन ॾिठो आहे, उहे कीअं पिया जीअनि, उहे कीअं पिया बहितरीन ज़िंदगी गुज़ारी। त हू एतिरो बदबूदार औरतूं हूंदियूं जो जहन्नमी ख़ुदा अल्लाह जा हिननि खे हिकिड़े पासे करे, असांखे हिकिड़े पासे करे, असां त तबाह थी वियासीं। जहन्नम में उहो ई पिया आहियूं, पर हिन जी धप ई असांखे तबाह करे छॾियो। अल्लाह जा बानो ख़ाली शराब कोन्हे, इन जे क़बीले सां ॿियूं कई शयूं आहिनि। शराब इन खां अलावा तव्हां ॾिसो था त गुटका, पान, अलाए छा छा आहिनि, भंग जेकी आहे, चर्स आहे, ॿिया जेके बि नशे वारा मामला आहिनि, इहे इंतिहाई ख़तरनाक आहिनि। अल्लाह जो रसूल फरमान आहे जंहिं शइ जे घणे वापराइण सां नशो थिए, उनजो थोरो बि तव्हां ते हराम आहे, उनजो थोरो बि तव्हां ते हराम आहे। त लिहाज़ा मुंहिंजा मोहतरम, असांखे घुर्जे त असां इन बुरनि आदतुनि खां पंहिंजो पाण खे बचायूं, क़यामत जी रुसवाई खां पंहिंजो पाण खे बचायूं, दुनिया जी रुसवाई खां पंहिंजो पाण खे बचायूं। अल्लाह खां दुआ आहे त रब साईं मूंखे तव्हांखे असांखे सभिनी खे क़ुरान ऐं सुन्नत मुताबिक़ अमल करण तौफ़ीक़ अता फ़रमाए। व आख़िर दअवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।